छछने बिछावना पर मोर भौजी हो लो भाईल बिया बेलना पर। एक दिन उठी भोरे भिन सारे जाए कहले रहली चले के बाजारे रेडीमेड से काम चलाई है बात कहला पर सोचे ना बिचारे। एक दिन उठी भोरे भिन सारे जाए कहले रहली चले के बाजारे कहेली डिमांड पूरा करा हो अनिल अजय नहीं डरा हो कि छछने बिछावना मोर भौजी त लो भाई बिया बेलना मोर भौजी त लो भाई बिया बेलना भीतरी के आग बढ़ी आइल बा यही खातिर मन जहुआइल बा। भीतरी के आग बढ़ी आइल बा यही खातिर मन जहुआइल बा ना ध्यान बा खेलावना पा मोर भौजी हो लो भाईल बाड़ी बेलना पा मोर भौजी हो